तो भाई हमारे न्यू ब्लॉग में आप सबका स्वागत बा। देखा तारा भाई कितना जियानी है भाई, बहुत जियानी हो गई बा। ये सब आदमी नहीं कैले खराब, ठीक ना भाई। देखा भाई कितना बहुत जियान भइल बा। धान ये सब लीलघोर कैले बा सब भाई, ठीक ना। का करब, पानी में रहल, बाढ़ में डूबल, साला बोनी पड़ गईल, ओमे खराब हो गईल। देखा है काट के सब धइल बा, ठीक ना। काट के धइल बा। लीलघोर तना चलते सन भाई, बहुत ज़्यादा लीलघोर चलते सन। सब धान में बहुत जियानी बा, ठीक ना भाई। किसान के बहुत जियानी हो गई बा, ठीक ना भाई। देख तारा ना बहुत ज़्यादा जियानी बा, बहुत खेत जियानी हो गई भाई, ठीक ना। अब का करबा, गरीब दुखी आदमी के ये सब बा कारोबार। किसानी वाला बहुत घाटा चीज़ बा, ठीक ना भाई। देखो बहुत धान झरल बा, ठीक ना भाई। सर को लगत है धान, सगरो धान झरल बा, ठीक ना भाई। सगरो धान झरले बा, बाकी को मजबूरी बा, गरीब दुखी आदमी बा, ठीक ना। अब तो अंबानी लेखा अडानी लेखा हमने कंपनी फैक्ट्री टावर के कंपनी तो नहीं के भाई, ठीक ना। हमने की बिजनेस बा, खाए पिए के कसहूँ 2 टाइम 3 टाइम के खाना व्यवस्था करे का भाई, ठीक ना। ये सब हमने के काम हो, ठीक ना भाई। का करबा, जिंदगी बहुत दुख बा। कसो सोचनी कि आगे बढ़ जाए, रुआ सबके सपोर्ट रही तो भाई। हम सबको के चाहिए ना कि सब कोई आगे बढ़ो, ठीक ना भाई। हम ना अपना के आपन स्वार्थी ना है हम, ठीक ना। सब कोई चाहिए ना कि वीडियो हमार ट्रेनिंग में जावा कि वीडियो जात नहीं के, ठीक ना भाई। ये सब बात हो गई होगा, ठीक ना भाई। बहुत देखा हुए तक हमारे बा खेत भाई, सब में जियानी भइल बा। सब लीलघोर चलता है, ठीक ना भाई। बहुत लीलघोर भाई सब, ठीक सब हवा। देखो है हमारे बहुत जियानी भइल भाई, ठीक ना। या 2 बीघा खेत बा, ठीक ना भाई। या अपन ना है, ये दूसरा का भाई ले आइल हो नगदी 10-20 हज़ार है, ठीक ना भाई। घटी हो गई बा में धाने नहीं के बुनी मार दिले बा। जब फूल होते रह जाओ, जखन ये बुनी मार दिलक, ठीक ना भाई, तो धाने सो नहीं के बहुत किसान के घाटा गई बा, ठीक है भाई। किसान के घड़ी का स्थिति खराब भाई, ठीक ना। चलिए रुआ सबके वीडियो लग रही था, किसान हो जाता मजबूरी समझ रुआ सब है, ठीक ना। ठीक ना भाई, बड़ बड़ आदमी ना मजबूरी समझी, ठीक ना भाई। चलिए ठीक है भाई, चलिए बाय भाई।